नमस्कार, प्रणाम। हम छी बिल्लू दिलवाला। वीडियो देख के खुल जात अहाँ सबके दिल के ताला। तो चलू, बिना बकचोदी कैले शुरू करे जा रहल छी आज के वीडियो। छोड़ी पढ़े खातिर लले आबू पेन गे। अच्छा, त पढ़े ला पेन तू देबू आ कॉपी कौन देते लिखे ला? तोहर दत निकला मौसा। अहो धर्मेंद्र भैया, एकरा लहंगा में कथी जरै छै हो? तनी बोलू त। तोरा लहंगा में जोरौला लटेन गे। तूहू लगला हु लौरे प्रधान झा रे, लहंगा में कहीं लालटेन जर लई हो। अहो धर्मेंद्र भैया, ई छौरी के तू अपना साथे कथी कथी करेला कहचू हो? छोड़ी हमरा संगे कले लेन देन गे। अहो धर्मेंद्र भैया, ई छौरी तोरा साथे कहियो लेन देन न करतो। ई हमर माल है, एकरा हम ही ठोक सकलिए है, जनलहु? तू हाथ से हिला हिला के बर्दाश्त कर। रखबे तू कते दिन एकरा सम्हाइर? अहो धर्मेंद्र भैया, जब ई जवानी रखै छै सम्हार क, त तू चुम्मा लेने लहु दू तीन गो बाजार क। छोरा सबके पढ़बे तू कते दिन गे गाइर? अहो धर्मेंद्र भैया, ई छौरी केतना मन बढ़ गेलै जे छौरा सबके गाली दै छै हो। एकरा लाबा ना हमरा सामने, हथियार हम अपन वाला गरम क के एकरा लोल पर साट दियै। अच्छा, त ई छौरी के कथी के टेंशन रहै छै हो? तनी बताऊ त। तोरा टेंशन एगो छौ मैन गे। अहो धर्मेंद्र भैया, कहूँ तू एकरा प्रेगनेंट त न कह देलू, ओहे से कहीं एकरा टेंशन होइत होतै? ठीक हो भैया, तो वीडियो खत्म भेलो। फिर मिलै छी अगला वीडियो में। तब तक के लिए लाइक कर दहु, कमेंट कर दहु, हमर चैनल बिल्लू दिलवाला के लाल बटन दबा के सब्सक्राइब कर दहु।